सभे मगहिया भाई-बहिन के भोलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव 2020 के मतगणना कल सवेरे 8 बजे से शुरू होयत। साँझ पहर तक मिले लगत परिणाम। राजद देलक हिदायत, चुनाव परिणाम आवे के बाद शांति आउ सौहार्द बना के रखल जाय। लालू जी के आवे के बाद मनावल जाय दिवाली आउ होली। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 85,41,173 तक पहुंच गेलक। अबले 1,26,525 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, ओहाइं 79,04,079 आदमी कोरोना से ठीक भी होलका हे। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,22,612 तक पहुंच गेलक। अबले 1,144 आदमी के जहां कोरोना से मौत होलक हे, ओहाइं 2,14,736 आदमी कोरोना से ठीक भी होलका हे। महाराष्ट्र में दिवाली के बाद खुलत मंदिर के साथे दोसर धार्मिक स्थल। कटिहार से आ रहल ट्रेन कानपुर में दो हिस्सा में बट गए, जांच के आदेश दे देवल गए। मध्य प्रदेश के इंदौर में नामदेव दास त्यागी और कंप्यूटर बाबा के अवैध आश्रम के गिरा देवल गए और साथे-साथे बाबा के जेहल भी भेज देवल गए। अब घरेलू गैस कनेक्शन खातिर न लगत रजिस्ट्रेशन चार्ज। बिहार में कैकन आयकरदाता भी ले रहलन हे किसान सम्मान योजना के लाभ। गया जिला के आमस प्रखंड में 9 पंचायत पर एगो राजस्व कर्मचारी काम कर रहलन हे। एलओसी से सटे मछली सेक्टर में 3 गो आतंकी के ढेर कर देवल गए। बाकी ई ऑपरेशन में एगो सेना के अफसर सहित 3 गो जवान शहीद हो गए। दक्षिण दिनाजपुर में एक्के परिवार के 5 लोग घर में मृत पावल गेला। दलसिंह सराय के विद्यापति नगर के साहिल गांव में 2 गो बेटा के फांसी पर लटकैला के बाद माय अपने भी फांसी पर लटक के जान दे देला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 5,05,18,899 तक पहुंच गया। अबले 12,59,487 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 3,56,72,620 आदमी कोरोना से ठीक भी होला। ब्रिटेन में 21 दिन में 413 संक्रमित कोरोना मरीज के मौत हो गया। बाइडेन सबला कम उम्र में बनलन हन अमेरिकी सीनेट, अब सबला बेसी उम्र में बनलन अमेरिका के राष्ट्रपति। चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग भारतीय सीमा तक रेल बनावे के आदेश दिलका है। अमेरिकी राष्ट्रपति कहलन देश के हम एकजुट कर। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में अरविंद कुमार के लिखल किताब राइट डाउन इन लॉकडाउन के कल विमोचन कैल गेल। पूर्व विधायक और शायर जागेश्वर प्रसाद खलीस के मनावल गेल 126वीं जयंती। +2 प्रोजेक्ट कन्या उच्च विद्यालय गुरुआ के प्राचार्य राजकुमार प्रसाद सिंह के सेवानिवृत्त होवे पर सम्मानित कैल गेल। बालू माफिया कंडी बीथों में कैलन वन कर्मी पर हमला, ट्रैक्टर भी छोड़ा के ले भागल। मध्य विद्यालय दुर्वे के पूर्व शिक्षक श्यामदेव प्रसाद सिंह के 75 बरस के उम्र में निधन हो गया। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में दिल्ली कैपिटल्स सनराइजर हैदराबाद के हरा के फाइनल में जगह बना लेलक। 10 नवंबर के आईपीएल के फाइनल मैच दिल्ली और मुंबई के बीच खेलल जाए। महिला टी20 के फाइनल मैच आज खेलल जाए। मेसी के 2 गो गोल से बार्सिलोना बेटी के हरौलक। पाकिस्तान जिम्बाब्वे के टी20 में 8 विकेट से हरा दिया। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में धीरे धीरे ठंड आ रहा है। ठंडा और बढ़ा ऐसा उम्मीद है। और चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, साबुन से हाथ धोते और चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।